के मुनि आगमन सुने जब राजा मिलन गए विप्र करी दंडवत मुनि सनमाही निज आसन बैठा रह आने। राजा दशरथ कन के हो भागे गुरु महाराज कैसे कैसे दरवाजा पर आ गए कैसे कहता कि बाबा हो अरे कैसे के ऐनी है नगर में। धन भाग बाबा की दीपक भैया के भाग चमक गई कि चल के बैठी घर में हो देता कोई कम समाचार बाबा सुने के इच्छा बा हमार ए बाबा हो खुशी के लहर धावे दिल में चल के बैठी घर में। राजा दशरथ जी से गुरु महाराज कहता नहीं कि हे राजन असुर समूह असता वही मोही मैं जाचन आया हूं कल की राजन तहार बबुआ लोग सियान हो गइल बा अब बड़ा राक्षस तंग करत रह हमरा के उहे कहतनी कैसे कि हमरो विचार राजा जी हो हमरो अरे विचार राजा जी तो यही खातिर यही रौरा कारवार राजा जी दरबार राजा जी। निकेश बाबा दूगो राक्षस अत्याचारी दिहलया गावा गाड़ी दूगो राक्षस अत्याचारी दिहलया गावा गाड़ी। ए राजन दूगो राक्षस बाड़े सा जग करतानी जग भंग कर